छत्तीसगढ़ म मचे सियासी घमासान के बीच सीएम भूपेश बघेल के निमंत्रण म चंदखुरी स्थित कौशल्या माता मंदिर पहुंचिस आरएसएस प्रमुख मोहन भागवत। मंदिर म पूजा अर्चना कर भगवान श्री राम के लिहिस आशीर्वाद। बालोद म शिक्षा विभाग म शराब सेवन कर ड्यूटी म अवइया प्राचार्य अउ शिक्षक ऊपर गिरिस गाज। शासकीय उच्चतर माध्यमिक शाला के प्राचार्य महात्मा राम उइके अउ शासकीय प्राथमिक शाला टेकाराम के सहायक शिक्षक घनश्याम सिन्हा ल डीईओ ह करिस निलंबित। अउ शासकीय प्राथमिक शाला टेकापार के सहायक शिक्षक घनश्याम सिन्हा ल डीईओ ह करिस निलंबित। बिलासपुर मस्तूरी थाना क्षेत्र लिमतरा पंचायत के ग्राम खपरी म खेत गए किसान के पड़ोसी के बिछाए तार के चपेट म आके होइस मौत। घटना के बाद गुस्साए परिजन जम के मचाइन हंगामा। बिजली के अवैध कनेक्शन लेके लगाए गए बोरवेल के चलत होइस हादसा। बीजापुर गंगालूर तहसील के कमकानार गांव म नगर सेना अउ एसडीआरएफ के टीम ह मानवता के मिसाल करिस पेश। बाढ़ म फंसे गर्भवती ह नदी किनारे लइका ल दिहिस जनम। बाढ़ ल लांघ जच्चा बच्चा के करे गइस सुरक्षित रेस्क्यू। जशपुर नारायणपुर थाना के दमगड़ा म चलत बाइक म आकाशीय बिजली गिरे ले ग्रामीण के होइस मौत। पुलिस के अनुसार बाइक से कहूं जावत रहिस ग्रामीण, ये दौरान गाज गिरे ले ग्रामीण के गइस जान। बिलासपुर कोनी थाना क्षेत्र म मानसिक रूप से कमजोर 13 वर्षीय किशोरी संग दुष्कर्म के कोशिश करइया आरोपी गिरफ्तार। झाड़ी म दुष्कर्म के पहिली एक महिला के शोर मचाए म आरोपी होइस फरार। डायल 112 द्वारा कड़ा मशक्कत से पकड़े गइस आरोपी। बीजापुर के ग्राम पंचायत पेरदा कोडेपाल म मनरेगा योजना म भ्रष्टाचार के आरोप लगा के सरपंच, पंच अउ सर्व आदिवासी समाज ह सचिव अउ तकनीकी सहायक ऊपर कार्रवाई के मांग ल लेके खोलिन मोर्चा। जांजगीर चांपा अउ सक्ती जिला के कई गांव के 20 परिवार ल जम्मू कश्मीर के बडगाम म बंधक बना के प्रताड़ित करे के स्वजन ह कलेक्टर अउ श्रम पदाधिकारी ले करिस शिकायत अउ बंधक बनाए गए लोगन ल मुक्त कराए जाए के लगाइन गुहार। बिलासपुर बिल्हा थाना क्षेत्र म 15 बछर के लड़की ल बंधक बना के 2 दिन तक करे गइस दुष्कर्म। आरोपी ह नाबालिग ल रस्ता ले खींचत ले गइस अपन घर, जान से मारे के दिहिस धमकी। मामला म दू आरोपी गिरफ्तार। शासकीय मदन लाल शुक्ल महाविद्यालय बिलासपुर सीपत म आईक्यूएसी फैकल्टी डेवलपमेंट के तहत 4 दिवसीय कंप्यूटर के उपयोगिता म कार्यशाला के होइस आयोजन। अलग-अलग दिन कई विषय म कंप्यूटर के बेसिक ज्ञान के देहे गइस जानकारी। विज्ञान के सही उपयोग ले समाज के तरक्की, सूचना क्रांति के दिशा म कंप्यूटर क्रांति के अद्भुत उपयोग क्षमता आइस आघू। स्वास्थ्य समेत अन्य क्षेत्र म इंटरनेट के बाढ़त जाथे उपयोगिता। कार्यशाला म प्राचार्य डॉक्टर राजीव शंकर खेर, प्रोफेसर के वेणु आचारी समेत सब्बो प्राध्यापक मन रहिन मौजूद। विश्व के पहिली फिजियो के रूप म रायपुर के डॉक्टर अखिलेश साहू ह ए ट्रिपल डॉक्टर के उपाधि प्राप्त कर बनाइस वर्ल्ड रिकॉर्ड। छह मास्टर्स अउ डबल पीएचडी के डिग्री चार अलग चिकित्सा पद्धति म प्राप्त कर डॉक्टर साहू ह world book of records London के गोल्ड एडिशन म अपन नाव कराइस दर्ज। बिलासपुर म Anti Crime and Cyber Unit के टीम ह भारी मात्रा म नशीला कफ सिरप के साथ लंबा समय से फरार चलत मुख्य सरगना समेत दू आरोपी ल करिस गिरफ्तार। मां अउ पत्नी घलो हे जेल म। जराभांठा निवासी धर्मेंद्र गेंदले ह एमपी से लावत रहिस नशीला कफ सिरप। ओडिशा राज्य से राजस्थान अवैध गांजा तस्करी करत दू अंतर्राज्यीय तस्कर ल महासमुंद पुलिस करिस गिरफ्तार। ग्राम पलसापाली बैरियर पदमपुर रोड म चेकिंग के दौरान कार ले 4 लाख ले जादा के गांजा करे गइस जब्त। छत्तीसगढ़ म बिजली 30 पैसा प्रति यूनिट तक होइस महंगा। विदेश ले अवइया कोयला से बनत हे बिजली। राज्य सरकार के कंपनी एनटीपीसी से जेन बिजली खरीदत हे, ओकर एवज म हर महीना 120 करोड़ रुपया देना परत हे जादा। कोरबा रामपुर चौकी क्षेत्र म दीवार खड़ा करे के दौरान जम के चलिस लात घूंसा। लड़ाई म महिला घलो हे शामिल। बीच बचाव करइया मन ऊपर घलो होइस हमला। मारपीट के वीडियो होवत हे वायरल। नवा जिला मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर म गौ हत्या करत एके परिवार के तीन सदस्य ल करे गइस गिरफ्तार। मौका म सिर, पैर अउ दूसर अंग बरामद। ससुर, बहू अउ बेटी ल पुलिस करिस गिरफ्तार, बेटा हे फरार। थाना के बाहिर स्थानीय लोगन घटना के जम के करत हे विरोध। राजधानी के सदर बाजार स्थित एसबीआई एटीएम म भीषण आगी लगे ले मचिस हड़कंप। आगी बुझाए जुटिस दमकल टीम। आगी लगे से एटीएम जल के होइस राख। उहें एटीएम के ऊपर बिल्डिंग भी आइस आगी के चपेट म। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।